के आराधना करे लग गे कि भगवान के मस्तक में कलंक लगे हे, ते कट जाए माँ, कृपा कर दे। अउ कन्हैया निकले लग गे बन के रास्ता में, शिकार करे ल गे रिहिसे कथे। अइसे के पता लगाते हुए गिस नहीं त आधा बीच में घोड़ा मरे परे। सैनिक मन कथे, महाराज, ये तो घोड़ा ला घात करे हो, ना हो बघवा काम। अउ आगे गिस त सत्राजीत के ओकर भाई परे। ओला मार दे। अरे, ये तो बघवा काम हे जी। अउ आगू बढ़िस त बघवा मरे। अरे, बघवा घोड़ा ल मारिस, एला मारिस, अउ बघवा मर गे, त बघवा ल मरइया कोन? त खोजिन, तब खोज ल देखिन ना, तब तो भलवा के ददा, जामवंत। जाके देखिन त गुफा, कन्हैया कथे, तुमन प्रवेश करो, मैं करत हंव। मोला कलंक लगे हे जी, अब मेटहूं मैं ह, त तुमन ही कर। एके झन कइसे प्रवेश करबे महाराज, गुफा के बात हे ता। आज हमन गुफा में खुसरे रे, मदेश्वर महादेव के गुफा में, ता वो वही दे हे तो हड़बड़ा गिरिस। छंदा गिरिस, उहां पानी आत हे, हड़बड़ हैया करत चघइया हे, ता अइसे करके चघबे गा। हे नी, उहां डोंगरी म भीतरी म खुसरे रहे, दर्शन करे हन तब आए, ता ए बात, उतरिस अउ बाटा ल खोद डारिस, पानी देव, पानी देव, मोला कहे। अब अइसे निहरबे तब उहां पानी बहात हे, माता के दर्शन करेन। हाँ, गुरु के उहां बइगा रथे, कथे, भाई, उहां सांखरी माखरी सब हे। मैं कहेंव, इहां महादेव नहीं हे ददा, पार्वती घलोक हे। ता कृपा हे माता जी के दर्शन करेन तब आए हन। अउ विश्व में सबले बड़े शिवलिंग के उपाधि भगवान मदेश्वर नाथ के दर्शन करके आए हन। फिर आज, हाँ, कृपा होइस ओकर ते बला लिस अपन आसन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला जान दे गुफा में, कथे, तुमन इही कर रहा हो। अरे फिकर मत करो, मोला कुछ नहीं हो। अउ जइसे उहां प्रवेश करिस गुफा में ना, त कुछ दूर तक अंधेला, वो मणिक अंजोर प्रकाश देत रहय गा। हाँ, देखिस ते जामवंती, भगवान कथे, बस इच मणि हरे, अउ इच मणि के सेती मोला कलंक लगे। तब तो कहे लग गे, कुमारी, ये मणि मोला देखही त घबरा गे गा, मइनसे ल देखेच नहीं बिचारी। जामवंती हे। पिताश्री कहिके रोए लग गे। रोइस त जामवंत निकलिस, देखिस ते कहे लग गे, अरे, इहां मानव का आगमन कइसे हो? कहे लग गे, मणि मोला चाहिए, मणि बर आए। अब मणि के सेती मोला कलंक लागे हे। जामवंत पहचाने नहीं सकिस। काबर? वो तो द्वापर के बात हे ना, वो त्रेता म वरदान मांग रिहिस, महाराज, अतका लड़ाई करेंव, फेर मोला लड़े जइसन नहीं लागिस गा, किहिस। मोर लइक कोनो योद्धाच नहीं मिलिस। हाँ, अउ सही बात हे, एक घांव मारिस रावण, बेहोश हो गे रावण। अब बेहोश हो गे, तेला अउ का मारहूं, किहिस। मोर असन लड़इयाच नहीं हे कोनो। ता मोला मजाच नहीं आइस अतका। रावण अउ राम जी के युद्ध होइस तेमे, ये लड़ाई मोला मजा नहीं आइस महाराज। मोर असन, हाँ, बीरे मोला नहीं दिखिस, किहिस ना। तब भगवान कथे, ले, द्वापर में मैं जनम लूहूं, अउ द्वापर में जनम लूहूं, त तोर कतका बल हे तेला आजमाबो मैं, आजमाहूं किहिस, तब तोला संतुष्टि मिलही नहीं। ये दे वरदान दे हे, भगवान आय ते नहीं चिन्हत, वो चिन्हथे कोन ला? केवल राम ला। जइसने हनुमान जी हरे, जेकर बर पूर्ण विश्वास हे ना, त उहीच ला चिन्ही, वो दूसरा नहीं चिन्हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान हनुमान जी कई बार बलाइस कन्हैया, लेकिन मोला दर्शन दे दे प्रभु, धनुष वाला दे, बांसुरी वाला मोर से नहीं जमाय किहिस। मोला धनुष वाला दर्शन दे, धनुष धर के खड़े हो, तब मोर आत्मा तृप्ति होही। अइसे कहे, जामवंत घलो उही भगत हे ददा, जे राम जी प्रकट होही तभे प्रभु मानही हो। हाँ, वो दूसरा ल नहीं माना। यहाँ अउ कन्हैया खड़े हे, कहे लग गे, मणि ल ते नी ले जा सकस श्याम, मैं बघवा ल मार के मणि ल मोर बेटी बर लाने हंव, अब ते आके लेना चाहत हस, मोर से युद्ध करना पड़ही। कथे, ठीक हे रे भाई। अब दोनों में युद्ध छिड़ गे, ता पंजा से पंजा लड़िस, ओला वो ढकले, ओला वो ढकले, दे दना दन, दोय दोय भका भक शुरू हो गे, पटकी पटका। जामवंत कथे, अतका जुवार ले कोनो बीर मोर कर नी टिके, अब ये कइसे टिके छे, मोला पसीना पसीना कर देथे कहे। ता अब तो भगवान उठा उठा के पटकिस, तीन चार घांव पटकिस ते जामवंत के मुंह डहर गेजरा फेंक दिस गा। भलवा हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जामवंत कथे, अइसने बीर मैं कभू नहीं देखे हंव आज तक, मोला त्रेता द्वापर सतयुग में कोनो पराजय नहीं करिस। अब ये कोन हे जे साधारण असन दिखथे ते पराजय कर दिस? हाथ जोड़ लिस जामवंत ह। ते कोन हस ते मैं मोर, हे नी? आज तक मोला कोनो पराजय करने वाला नहीं रहिस। अब मैं तोर से हार गेंव महाराज। तब ते सुरता कर जामवंत, तिही कहे रहे के, हाँ, मोर सन लड़इया कोनो, हाँ, योद्धा नहीं हे कहे। अब मैं वरदान दे रहे हंव, द्वापर में आहूं कहे। मिही तो हंव जी, कथे प्रभु तो मोला दर्शन दे। तब वो धनुष बाण लेके खड़े होइस भगवान ओकर कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता राम के रूप में आइस, तब जामवंत प्रणाम करे लगे, हो भाग्य प्रभु, हे नी, जे मोला दर्शन दे दे, द्वापर में घलोक तोर दर्शन होगे। हाँ, त तो मैं कहत रहेंव, मोला को झन कोनो पटके नी सके। अब ये कइसे पटक दिस, तोरे कृपा हे प्रभु। अइसे कहिके चरण में गिर गे। अब मनी कथस, मनी के साथ में बेटी घलोक, तू कहाँ मोर सन भलवा सन रही रही। त कन्हैया ला जामवंती ला दे दिस, ये ले, ये मनी घलोक लेके जा, अब मोरो मनी लेके जा। हे नी मोर हृदय, त मोरो बेटी लेके जा, ये, त दूसरा विवाह जामवंती सा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के जामवंती ओकर, हाँ, विवाह होगे कन्हैया के साथ में, मनी धर के निकलिस ते निकलिस, ओती छोकरी धर के निकलिस। या, इहाँ त भलवा निकलतिस जी, ये कइसे निकल? अउ ओकरे बेटी हे, जामवंत, हे नी? तब जाके जामवंत हा विवाह संपन्न करिस अउ जामवंत जाके उहाँ बताइस के, हे नी, बघवा ओला मारे रहिसे सत्रजीत के भाई ला, अउ बघवा ल मार के मनी में राखे रहेंव, अब मोर बेटी गे रहिसे एकर से युद्ध करके भगवान ह लानत हे भाई, ये मनी के हरण करने वाला वो बाघ हरे कहिके बताइस। तब सत्रजीत के आंख में आंसू आ गे, प्रभु, मैं फोकटे फोकट तोला बदनाम कर दे रहेंव, हे नी? त ये मनी घलोक राख, अब मोरो बेटी राख। त सत्यभामा ल वहू दे दिस सत्रजीत। त तीसरा विवाह, हे नी? भगवान पहिली रुक्मणी, ओकर बाद जामवंती, अउ वो मनी के सेती दू झन, जामवंती अउ सत्यभामा। तीसरा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा साथ में शादी होगे, ओकर बाद कालिंदी चौथा नंबर, पांचवा नंबर के मित्रविंदा, छठवां नंबर, हे नी, शादी होइस हे वो कन्या के नाम सत्या, सातवां नंबर लक्ष्मणा, अउ आठवां पटरानी होइस हे ओकर नाम भद्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठ पटरानी भगवान। त 16,108 कथन। ये आठ झन पटरानी हे, 16,100 कन्या हा भौमासुर के कैद में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भौमासुर कोन हे दादा? धरती के बेटा हे, धरती के। अउ ओकर पिता कोन हे? बरहा भगवान। हाँ, जब हिरण्यकश्यप, हाँ, के बड़े भाई हिरणाक्ष ल मारिस ना, धरती ल वहाँ बोर दे रिहिस समुद्र। अउ उहाँ ले निकालिस तब, हे नी, राक्षस मन ल सब ला मारिस, हिरण्यकश्यप के भाई ल मारिस हिरणाक्ष ला, अउ धरती निकालिस ना, त वो दांत में रखे रिहिस अपन धरती ला। तो धरती मुग्ध होगे, प्रभु, आज मोर कल्याण कर दे, अउ मोला नरक से निकाल दे, हे नी? तो पति रूप मान लिस कोन ला? बरहा भगवान ला, बरहा भगवान ला, हे नी? भगवान के अवतार, 24 अवतार। तो बरहा भगवान सन में ओकर विवाह होइस, अउ ओकरे से जो पुत्र होइस, ओकरे नाम भौमासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्रह्मा ल वरदान मांगे रिहिस हे, जब तक मैं नहीं कहूँ, हाँ, ये मर जाए कहे, तब तक मोर बेटा मत मरे। यहाँ भौमासुर अत्याचारी बढ़ गे गा, शादी होगे, प्रयाग ज्योतिष बसा डारिस, पत्नी के नाम भौमावती, बेटा होगे एक झन, ओकर नाम भगदंत। लेकिन भौमासुर सुधरे नहीं हे, राज राज के कन्या मन ल लान के अपहरण करके राखे, 16,100 कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाप बढ़ गे भौमासुर के, तो जतका कैदी कन्या रिहिन 16,100, तेमन भगवान ल निवेदन करे लगे, प्रभु, हमन ल ए राक्षस से, हे नी, कैद खाना से छोड़ा देते, कृपा कर देते, कहिके भगवान ल आराधना करे लगे। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। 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 मैं दुखिया सरन तिहारी, मैं दुखिया सरन तिहारी। मैं दुखिया सरन तिहारी, मैं दुखिया सरन तिहारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो ये भामावती भगवान के परम भक्तिन रिहिस गा। राक्षस भले रहिन, लेकिन ओकर पत्नी मन अब्बड़ भक्तिन रिहिन। जलांधर अउ बिंदा भगवान विष्णु के अब्बड़ भक्तिन। भौमासुर, भामावती भगवान नारायण के अब्बड़ भक्तिन। कइसे? रावण रिहिस त मंदोदरी शिव जी के अब्बड़ भक्तिन रिहिस। तब भले पति हा गलत रस्ता में जात, लेकिन पत्नी ओला सुधारे के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ धार्मिक। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन भगवान ला कहाय, प्रभु, एकर पाप अब्बड़ बढ़ जात हे, कृपा कर देते, ओकर जीवन ला संवार देते। अइसे कहिके भगवान ला आराधना करे रात दिन भौमावती। अउ भौमासुर के बेटा भगदंत, जे भगवान के परम भगत रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका कन्या रहय, 16,100 कन्या, ते मन भगवान ला याद करे लग गे, तो पुकार ला भगवान सुनथे गा। ता पुकार सुन लो जरा काली कमली वाले। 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 कभी तो आन मिलो श्याम ब्रज गली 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 वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुकार ला सुन ले प्रभु, दया कर दे। कहिके कन्हैया ला पुकारे लग गे भगवान। हाँ, युद्ध में जाए बर तैयारी करे लग गे, गरुड़ ला बलइस ओ। अउ गरुड़ ला बलइस त सत्यभामा कथे, प्रभु, कहाँ जात हो? कथे, युद्ध में जात हों, भौमासुर के पाप बढ़ गे हे, अउ जतका कन्या 16,100 कन्या हे, तेमन ला अपहरण करे, पाप के घड़ा भर गे, तोला सजा दे बर। अई हमू जाबो, त लड़ई में ते का करबे? अरे वही तो धरती का अवतार हे। अउ जब तक सत्यभामा नी कही, एला मरत ले मार दे कही, तब तक भौमासुर नी मरय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरती वरदान मांगे, जब तक मैं नी कहूं, ये भौमासुर मर जाए कही, तब तक मत मरे। हे नी? त धरती का अवतार कोन हे? सत्यभामा। हाँ, सत्यभामा माता ल बइठारी, अउ गरुड़ उड़े लग गे गा, गरुड़ उड़थे त वेद के पाठन होथे। त गर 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 गरुड़ उड़त चले जात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उड़ते जात रहय त प्रयाग ज्योतिष ला भ्रमण करिस नी। हाँ, त बड़ोरा हवा बरोबर तहलका मच गे, का तूफान आगे कथे, एक झन हे उड़त, हे नी, अउ आक्रमण करत हे। भौमासुर हाँसे लग गे, रे, मोला मारने वाला त्रिलोक में कोई नहीं। जब तक मोर माता नी कही, ये मर जाए कही, त कते माता कही, मोर बेटा मर जाए कही। यहाँ त मोला मारने वाला नहीं हे, त कोन आए हे ते? कथे द्वारकाधीश। अउ ठीक हे, आन दे। हाँ, वो द्वारकाधीश घलोक मोर से पराजय हो जही, त यश के पताका मोर लहराही दुनिया में। हाँ, अइसे कहिके मूर नाम के राक्षस ल भेजिस, ओकर पांच ठन मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच ठन मुड़। अब मूर नाम के राक्षस पहुंचिस लड़ई करे बर भगवान से, लड़ई चले लगे त भगवान ओकर पांच ठन मुड़ी रहय, तेला काट दिस गा। ओकरे सेती ओकर नाम मुरारी पर गे। प्रेम से बोल मुरारी भगवान की जय। ये अब मूर मरिस हे, तब तो भौमासुर लड़ई में आए लग गे। भौमावती लाख मना करिस, प्रभु वो परमात्मा हे, हे नी? आप ला लाख वरदान हे, लाख अस्त्र शस्त्र जानथव, लेकिन ओकरे कृपा हे, ओकर संग तुमन युद्ध करहू, कहाँ बाँच? हाँ, वो तो ठुकरा दिस गा। कभी पत्नी के बात ल घलोक माने के, ये दिल मत करबो कहिके, हाँ, करबो कहिके झन कर। एको कहाँ बात ल मान ले ओकरो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ता हे नी, घुचा दिस ओला, वो आगे बढ़े लग गे। हाँ, वो लड़ई छिड़ गे भगवान कन्हैया सन। तो भगवान तो जानत रहय, जब तक सत्यभामा नी कही, एला मार कही, तब तक नी मरय। तब कइसे करंव? तो भगवान लड़ई चलत हे, बान चलत हे, भगवान वो बान ला रोकिस नी, एक घांव काटिस नी, बान आइस भौमासुर के भुजा म लग गे गा भगवान, अउ भुजा म लगिस त भगवान भुजा ल पकड़ लिस, अरे मोला बान लग गे, भगवान के लीला हे, ओला कोनो अस्त्र शस्त्र छी, हे नी, लेकिन वो तो सत्यभामा को ओकर क्रोध ला बढ़ाना रहिस ना। हाँ, देखिस बान लगे त तो एला मरत ले मार दे अजरहा ला कहिस। वो तो धरती का अवतार हे ददा। भगवान कथे बस अब ये नी बाँचय, हे नी? तब चक्र सुदर्शन ला भगवान छोड़िस अउ भौमासुर के वध कर दिस, भौमासुर मर गे। हाँ, भौमावती अउ भगदंत भगवान करा कहे लग गे, "बेटा, आज ले गद्दी में राजकाज चलाबे अउ धर्म के नगरी बनाबे। तोर पिताजी सही अत्याचारी मत कर।" कइसे? राजकाज ल ते करबे कहिके भगवान भगदंत ल बइठार दिस, तिलक सार दिस, हे नी? आशीर्वाद दिस अउ 16,000 कन्या रहय ते मन ला छोड़ाइस गा, अउ छोड़ाइस, कैद खाना निकलिन त सब कन्या भगवान के चरण में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। करिया कान्हा मनमोहना, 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 तोर बिना लागे रोवासी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जतका कन्या हे ते भगवान के शरणागति होगे। त गा, हाँ, सखी मन ल कहे लगे, सब ल कथे, "लेव भाई, अब आजाद होगे, अब वो दुष्ट के नाश होगे, अब अपन अपन, हाँ, राजमहल जाव, अपन अपन घर जाव।" तब तो सखी मन कथे, "प्रभु, हमन ला हरण करके लान ले रिहिसे, अउ काला जानव, तुही ल पति रूप में मानत हन।" सत्यभामा घुसिया गे, "आई, आई, ये तो ले देख, हमन आठ झन होगे हन, हे नी, आठ पटरानी भगवान के, अउ तुमन अउ कइसे करहू?" हाँ, अइसे कथे, "हमन तोरे संग जाबो प्रभु, हे नी, ये जीवन ह तोरे हवाले हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में, श्री राम तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में, श्री राम तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। हम में तुम में बस भेद यही, हम नर हैं तुम नारायण हो। हम में तुम में बस भेद यही, हम नर हैं तुम नारायण हो। हम हैं संसार के हाथों में, संसार तुम्हारे हाथों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये तोर, हाँ, जीवन ला तोरे चरण में सौंप दे हन महाराज। अब हमन ला मुक्ताय हे, त तिही हमर स्वामी आस। अउ कइसे करबे ते? सत्यभामा घुसिया गे गा, एड़ी के तरवा म चघ गे, आई, आई कथे, अउ का आई? अब वो तो शरण में हन कहाथे, अब कइसे करबो? हे नी? अब लेगे लागी। हाँ, अब तो एको कनी होतिस ते बात अलग, 16,100 कन्या। अब ले चलो रे भाई, कइसे करबो? सब बर पुरही। तब कन्या मन सब लेगे लग गे। अउ देखिस ते छोकरी छोकरी, बलभद्र घुसिया गे, कहाँ लाने हस? ते काम करथस, ते उटपुटांग करथस। हे नी, बिना बताए कहाँ चो जाथस? अउ इसने छोकरी मन ला धर के लानथस। एक गांव के तेला लाने, उहाँ के मनी खोजे ला त दू झन ला धर के आए। जेती जाथस तेती छोकरी लानथस। अब ये दारी एकउहा लाने हे 16,000, इकर आवास पास करई तमाशा हे। हे नी, कार्ड बनाना हे, नानमुन हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलभद्र भैया ल कथे, अब तिही इनकर मन सन बातचीत कर भैया। वो मन तो जाबो किहिन तब कहे लग गे। हाँ, बलभद्र कथे, कइसे हाथ जोड़ ली, कड़ा रबे नहीं, तेकर कर हाथ जोड़बे त वहू लरम होना पड़े। त अब तुही मन हमर स्वामी हो, अब कइसे करहू ते तुमन जानव। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। अरे कतको पापी हन तब ले तोर शरण में हन प्रभु। कइसे आए? कथे कन्हैया ल पति मान के आए हन कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो बिहावे बिहाव म खर्चा निकल जात। कइसे करन? फेर स्वयंवर रचइन गा, सब झन ल जयमाला भगवान पहिरई अउ पहिरा के सब ल पटरानी बनई, 16,108 पटरानी होगे भगवान के। सब बर महल, हे नी? ये बात ह नारद ल पता लग गे। त गा द्वारकापुरी में विवाह होय भगवान के, अब एको दू झन रानी थोरे गा, 16,108 पटरानी। नारद कथे मजा ले जाना हे ऊंचे। रहा तो कइसे होही ते? त श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। नारद जी प्रगट होगे रुक्मणी माता हो, कृष्ण जी कर प्रणाम प्रभु। आओ, आओ, आओ नारद आओ, कइसे आए? अब दर्शन करे बर आए हंव प्रभु द्वारका के। अउ सब माता मन आहे कथे, वो जान डारिस मन के ला नी जानही गा। ये नारद झगरा करवाए ला आहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सबो माता से मिल लेव प्रभु कथे, मिल लेन भाई। अउ तोर इच्छा हे ते ये। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी, सबो घर में थोरे भगवान रही, अभी रुक्मणी माता कर देखे हो, हाँ, सत्यभामा कर चल दी, उहाँ भगवान बइठे हे। जामंती कर गिस, त उहाँ भोजन के तैयारी हे। त कालिंदी कर पहुंच गे, त उहाँ भोजन पात हे, हे नी? भद्रा कर पहुंचिस, त उहाँ हाथ धो के उठत हे। अउ पहुंचिस, हे नी? माता मन कर उसने 16,108 कन्या, सब कर जाना हे। त कन्हो करा चरण सेवा करत हे, कन्हो करा बइठे हे, कन्हो करा लौंग लाइची खात हे, कन्हो करा सब सखी मन बइठ के चर्चा करत, सबो जगह भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये भगवान में देखो झन कर नी रहतिस ते ओला भड़काते हो कहा। ते तो सबो झन कर हे भगवान। त गा, अरे भगवान कते कर नहीं हे। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, ओ सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, ओ सबके मन मंदिर में। बसा हुआ भगवान सबके मन मंदिर में, ओ सबके मन मंदिर में। सबके मन मंदिर में। सबके मन मंदिर में, ओ सबके मन मंदिर में। अरे भगवान कते कर नहीं हे, सब जगह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद हार गे बाबा, ये तो जान डारिस भगवान तइसे लाग। अउ सबो जगह ओकर विराजमान। तब तो नारद जी कहे लगे, प्रभु तोर लीला अपरंपार हे, मोर मन, भगवान के मने तो हे गा नारद ह, अब मन सोचही तेला नी जानही भगवान। प्रेम से बोल दुर्गा। हमन का सोचत हन एकर बइठ के तेला तेला हमला आभास होही नहीं। त मन हे नारद ह भगवान का, वो सोचही तेला तोला जानबे करही का। ए नारद जी सब ल प्रणाम करिस, माता मन ल, चले लग गे। द्वारकापुरी में सुंदर समय बीते लग गे। तो वही समय में दुर्वासा महाराज के आगमन होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुर्वासा जी आए हे दूसरा नगरी में, अइसे कहिके सुनिन ना। हाँ, त रुक्मणी माता के मन में लालसा जाग गे, ओतका बड़ महात्मा आए हे, कथे महाराज, ये दुर्वासा कोन हे? शंकर जी का अवतार। हाँ, अत्रि मुनि, हे नी? अनसुईया के कथा सुने हो? सती अनसुईया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती अतका बढ़ गे रिहिस, ओकर सतीत्व ह, त देवलोक में ओकर डंका बाजे। एक दिन नारद कहि दिस, तीनों देवी ल भड़का दिस हे। वाह, वो त अनसुईया माता के जय होत हे उहाँ। अइसे किहिस नहीं त हमन ले बड़े सती, वाह, तुमन ला कोनो नामे नहीं ले तुंहर, कहि दिस। लक्ष्मी जी ल भड़का दिस, हे नी, पार्वती ला, फेर ब्रह्मानी ला, त गा तीनों माता मन के मीटिंग हो गे। तीनों झन मीटिंग बइठ गे, त गा हमन ले बड़े सती कथे, चलो परीक्षा लेबो, त कोन ला भेजन? तीनों देवता ल भेजो, अपन अपन घर वाला ल मनाओ। ब्रह्मा ल किहिस ते जाते वो, नी जानबो, उसने उसने परीक्षा में झंझट में पड़ जाबो। ओकर जय होथे तोन दिन करम करत बिचारी, पति के सेवा करत। अइसे किहिस गा, नहीं तो जानत पड़ी। अई वो जाबे, अई वो जाबे, लोग लइका बनात रहे, तेला बिगाड़ देगा। अब ले भाई जाबो, अइसे किहिस तब शिव जी ल मनाइस, अब विष्णु जी ल मना डारिस। अब तीनों देवता संघरिन, कइसे करबो जी, ये मन तो हठ कर दे। अब जानत पड़ही कथे, अब ले चल भाई। त तीनों देवता पहुंचिन, त साधु के रूप में पहुंचिन अनसुईया माता के दरबार। अत्रि मुनि तपस्या में लीन हे, हे नी? अउ अनसुईया माता ओकर सेवा करत हे, पति ल देवता माने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उंहचे पहुंचिन, अउ भिक्षाम देहि माता राम। कथे, "आओ, आओ महाराज, आओ, हे नी? आओ, बइठव।" हाँ, जलपान करवाइन, पानी पियात हे, तब का चाहिए? कथे, "हम भोजन पाबो, अउ भोजन पाबो त निर्वस्त्र भोजन करवाबे तब पाबो।" हमन, हे नी, अवघड़ साधु हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निर्वस्त्र भोजन कराना पड़ही आप ला, अइसे किहिस ना। कथे ता सती हों मैं, अउ सती हों ता, हाँ, एती ल देखो ना, अही हो। ये डाल देखा, हाँ, वो जवैया वैया मत देखत रहा, अही अभी तेती ध्यान दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हे भगवान, वो देखिस ते जान डारिस बस, ये मन कोई मामूली नहीं होय, जइसने कहाथे। हे, एक सती संग में अइसने बात करइया कोई मामूली बात थोरे। ता देखिस ते चिन्ह डारिस, तो सतीत्व में प्रभाव। कमंडल ले जल निकालिस, मैं भोजन तुमन ला करहूं, हे नी? अउ इहां खाली हाथ जाहू त मोर आश्रम के अपमान हो जाही। महाराज, अतिथि देवो भव कथे, देवता के तुल्य हो। कमंडल ले जल निकालिस अउ पति के नाम लेके छीत दिस ग तीनों देवता। अउ तीनों देवता ल छीतिस नहीं त लइका बना दिस ओला, तीनों देवता, ब्रह्मा, विष्णु अउ महेश, छोटे लइका। अउ छोटे लइका बना के अपन स्तनपान करवाथे, दूध पियाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन ला? ब्रह्मा, विष्णु, महेश ला दूध पियाइस, काजर पाउडर लगाइस, अउ पलना म डार दिस गा। सुते हे लइका मन, ए खेलत हे लइका मन, पलना म झूलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती देखिन ना, ये परीक्षा ले ल गे ते नहीं आत दई। एक दिन, दू दिन, तीन दिन ल कोन कहाय, कतका दिन बीत गे, महीना दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब महीना दिन बीत गे तपस्या में, ए मन आते नहीं हे। नारद का रोए लग गे, प्रभु, हे नी, कइसे नहीं आत अतका दिन ले? नारद कहे लगे, तब तुमन तो भेजे हो परीक्षा ले बर, अउ कोन जनी परीक्षा लेवाय मन परीक्षा लेथे, धुन परीक्षा देथे ते। इही मन परीक्षा दे म भिड़ गे। तुमन जाव कइसनो करके आराधना करव। अइसे किहिन तो गिन तीनों देवी गा, हे नी? हाँ, ब्रह्मानी पहुंच गे, लक्ष्मी, फेर पार्वती, अउ तीनों झन जाके शरण में गिर गे। काकर? माता अनसुईया के। माँ, हमन ला क्षमा कर दे, अउ हमर पति मन ला वापस कर दे। अई त तुमन कोन हो? कथे, हमन तीनों देवी आ, हे नी, ब्रह्मानी, हाँ, लक्ष्मी अउ पार्वती। अई, तुमन जगत के माता हो, मोर प्रणाम करथो, आव, आव, बइठव। कहाँ हे हमर पति? अई, वो तो पलना म सुते हे, दई जा लेके जाव। ये दे, त देखिन लइका त एके बरोबर सबो झन, एके बरोबर दिखत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता काला बतावंव मैं नारी महिमा, काला बतावंव मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। एक नारी हे सती अनसुईया, एक नारी हे सती अनसुईया, एक बेटा बनाए, बलराम। तीनों देवता ला बेटा बनाए, पलना म सुंदर वो हा झुलाए, काला बतावों मैं नारी महिमा। काला बतावों मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार। काला बतावों मैं नारी महिमा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये दे, तीनों देवता पलना म सुते हे अउ जाव कते कते तुंहर पति तेला देख लेव तई। देख गिन ते कन हारी, एक झन कथे दे मोर ब्रह्मा जी तइसे लागथे या। धरे ल, शंकर जी हो जाही, गड़बड़ हो जाही दई। ता ओला धरे ल धरे, हाँ, हाँ, नी चिन्हे सकिन हे देवी मन। अब कते हमर मन के पति तेला दे देते। आइस हे अनसुईया माता, अउ टप टप लइका मन ला धर के, ए दे ब्रह्मा, ए दे विष्णु, ए दे शंकर जी, धरो। अउ लइका मन ला धर के रेंगत हे, खुश हो गे, हमर पति मिल गे कहे। अउ रेंगत रहा त ओती नारद आत, नारद कथे, अब मिल गे वो पति देवता तुंहर मन के? कथे, हव। कहाँ हे? ई दे। तैं लइका ल कइसे काजर पाउडर लगात रहू? कइसे? इसने लेगहू? निकर बाढ़ात ले, कइसे करूं? अइसे किहिस का? हई सही में दई हे तो जइसने रहिथे, त उसने मांगो, जाव फेर लेगो। फेर लेगिन लइका मन ल पलना म सुता दीन, अउ माता के सरन में फेर गिर गे, माँ, हमर पति जइसने रहिथे तइसने बना दे। अइसे किहिस त कमंडल ले जल निकालिस अउ फेर छींच दिस गा, त ब्रह्मा, विष्णु अउ महेश तीनों देव प्रकट होइस अउ तीनों देवी मन के साथ में जल धरिस ना, तो अनसुईया माता रोए लग गे। आ तीनों देवता जगत के पिता हो, ते मोर ममता ल जगा दे, अउ तुमन जात हो, तुंहर बिना मैं कइसे रहूं? लइका बने रहिस नहीं जी। ता तीनों देव आशीर्वाद दीन, माँ, हमन तोर स्तनपान करेन, दूध पान करेन, त हमर अंश से तोला पुत्र प्राप्त होही। ता, है नी, ब्रह्मा के अंश से चंद्रमा, चंद्रदेव, ब्रह्मा के अंश से जनम लिस। है नी, विष्णु जी के अंश से दत्तात्रेय अउ शिव जी के अंश से दुर्वासा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तीनों झन पुत्र ल दे दीन हमर, है नी, अंश से तोला पुत्र प्रदान होगे, मन सेवा करे तो। उही दुर्वासा हे, अनसुईया अउ अत्रि मुनि के बेटा अउ शंकर जी के अंश से। वो दुर्वासा आ रहा है द्वारका के निकट, तो रुक्मणी माता, है नी, अउ कृष्ण दोनों चर्चा करे लगे, संत के आगमन होहे वो। हमरो द्वारकापुरी में आ जातिस ते, है नी, द्वारका के धरती पावन हो जातिस। त जाबो न, कथे हव, त रथ में बइठिन अउ चले लगे रुक्मणी माता अउ कृष्ण। अउ दुर्वासा जी नेवता दीन, प्रभु, हमरो द्वारकापुरी में निवास करते हो, आपके चरण चिन्ह पड़ जातिस ते हमरो द्वारकापुरी के धरती पावन हो जातिस किहिस ना, त दुर्वासा कथे जाय बर जाहूं का नहीं हे, है नी? लेकिन ये घोड़ा फंदा हे ते मैं नहीं जाऊं, त कामे जाहूं? रथे में जाहूं, लेकिन घोड़ा के जगह में तुमन खींचहू त जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये रथ में घोड़ा नहीं फंदाना चाहिए, घोड़ा ढीलो। हाँ, अब एक धार रुक्मणी, अब एक धार कृष्ण, दोनों तीरों द्वारकापुरी लेगो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मैं जाहूं कि संत दादा कन्हैया कथे ले वो, कइसे करबो, घोड़ा ल ढील दीन, अब एक धार रुक्मणी माता, अब एक धार कन्हैया, अउ दुर्वासा बइठ गे, अउ खींचे लग गे रथ ल। तीरत हे, त कन्हैया तीरबे करत हे, लेकिन माता सुकुमारी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका बर रथ एके झन काला, ओकर धार अइसे मसके ते ये चपका जाय जोड़ा में। अरे देख ना यार, कहा त फेर ढीला करे, त फेर पेले, त रथ नहीं ढूले। कइसे करन? ले दे के द्वारकापुरी म आइन, त मुंह सुखा गे प्यास। कन्हैया ल देखिस अउ रुक्मणी कहे लगे, प्रभु, मोला प्यास लागत हे, कइसे करंव? भगवान मया के मारे अपन अंगठा ला धरती में अइसे गड़ा दिस गा, खोधर दिस, रेंगते रेंगत, अउ अइसे खोधरिस अंगठा ल ना, पैर के अंगठा में तो गंगा प्रकट हो गे। अउ प्रकट होइस गंगा त रुक्मणी माता के मुख में आत हे। रथ चलत हे अउ पानी पियत हे, तेला दुर्वासा देख डारिस, क्रोध होगे दुर्वासा रे, है नी? अभी तुमन रथ खींचत हो, अब मोर आज्ञा नहीं हे, तुमन पानी पियत हो, जा मेरा श्राप हे, आज से द्वारकापुरी में पानी पिए के पानी च नहीं मिले कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे संत हे वो दादा, भगवान ला कहि दिस, आज से, है नी, ये द्वारकापुरी में पिए के पानी नहीं मिले। हाँ। अब मैं जो सोचहूं ते भोजन मोला मिलना चाहिए, ते नेवता देख नाने हंव। ये दे। क्रोध होगे का दुर्वासा, का करे? नानिस, अउ नानिस हे द्वारकापुरी में तो सेवा करे लग गे। सब पटरानी कथे कोई ओकर से मत लाग, वो बड़ा हे। अब जे सोचही ते रुक्मणी च बनही, त सोचे ते आज बरा खाहूं कहे बरा बन जाय, है नी? हाँ। अइसे सोचत जाय, बनत जाय गा, एक दिन खीर खाहूं कि। माता जान डारिस, खीर बनइस, काजू, किशमिश, बादाम सब डारे हे मटेरियल, अउ खीर ल लानिस गा। हाँ, अउ खीर ल देखिस त खुश हो गे रे, मैं जे सोचों ते बना देथे, वो तो लक्ष्मी काला नहीं जानही जी। अउ जइसे पात रहय खीर ला, ओतकी जुवार कन्हैया आ गे, अउ कन्हैया आ के कहे लग गे, प्रभु, हमरो मन बर प्रसाद ला छोड़ दो कि। ओतकीच में क्रोध हो गे दुर्वासा। हैं? जब तोला अतका लालसा रहिस हे त मोला काबर दे खीर ला? दू घांव खाए हंव, खीर ला मांगे लागे, धर खीर ला किहिस अउ धरिस गरम खीर ला, अउ भगवान के ओकर मस्तक में उलद दिस सबो खीर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा खीर शरीर भर हो गे। जतका अउ रानी रहय, ओकर बेटा रहय, तेमन सब क्रोध हो गे। अरे, दुनिया एकर चरण धो के पीथे, अउ ये साधु आहे तेहा जूठा खीर ला भगवान के शरीर में रुको दिस। भगवान क्रोध नहीं होइस। तोर आशीर्वाद प्रभु, मैं तो एक कनी प्रसाद मांगे रहेंव, लेकिन ते पूरा थारी भर ला मोला दे दे, है नी? ये तोर प्रसाद हे, तोर जूठा प्रसाद हे। अइसे कहिके अंग भर चुपर दिस भगवान। अउ एला चुपरत देखिस ना, भगवान क्रोध नहीं होइस ते दुर्वासा कहे लग गे, वाह प्रभु, तब तोला दयालु कथे, कृपा निधान कथे। मैं जूठा प्रसादी तोर ऊपर झलक देंव त अपन अंग में लगा दे, त जा मोर आशीर्वाद हे, तोर अंग ह पूरा वज्र हो जाही कहि दिस। अस्त्र शस्त्र नहीं लगे, तोर शरीर पूरा वज्र के। एके जगह कच्चा रिहिस कथे ह, पांव तरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांव तरी, प्रसाद ला थोरे पांव तरी में लगाबे रे भाई, है नी? भगवान के ओकर पैर ह भर कांचा रिहिस हे, तहान ये डहर अस्त्र शस्त्र काम नहीं करे। काबर? दुर्वासा महाराज के खीर प्रसादी ला चुपर दे रिहिस ओह। आशीर्वाद मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव, अतक भाव का भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? जगन्नाथ। जगन्नाथ। ताली बजाना है का? हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। जगन्नाथ। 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 नीलाचल वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले? नीलाचल वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले? जगन्नाथ। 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 खड़े होबो का? अउ इशारा करत हे माता जी, खड़े होना पड़ी। तग जगन्नाथ। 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 नीलाचल वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले? नीलाचल वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले? मेरी ये नैया है अब तो तेरे हवाले। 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 तू न संभाले तो हमें कौन संभाले? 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 जगन्नाथ। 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 ओकर आँखी चक्का बरोबर हे नी। अभी ओड़िया म घलोक भजन गाथे उड़ीसा वाला मन ह। त चोका आँखियाँ हो, चोका आँखियाँ। हो, चोका आँखियाँ। चोका आँखियाँ हो, चोका आँखियाँ। चोका आँखियाँ हो, चोका आँखियाँ। गुहारी सुनो तो, गुहारी सुनो तो, नगर बलिया। चोका आँखियाँ हो, चोका आँखियाँ। चोका आँखियाँ हो, चोका आँखियाँ। तो मोरो राम लीन्हा अवतार। तोला तो मोरो राम लीन्हा अवतार। तुम तो मोरो राम लीन्हा अवतार। तुम तो मोरो राम लीन्हा अवतार। सीता को विवाहे रावण को मारे। सीता को विवाहे रावण को मारे। मोई का ना दोष गुरु से, मोई का ना दोष गुरु से, या हो चोखा डोला, चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। हो, चोखा आँखियाँ। चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। चोखा आँखियाँ हो, चोखा आँखियाँ। प्रेम से बोल जगन्नाथ भगवान की जय। तो वही जगन्नाथ महाराज महाप्रभु जगन्नाथपुरी में निवास करे हे अउ श्री मंदिर हे, है नी, लक्ष्मी जी के मंदिर, वही दुर्वासा महाराज के श्राप से दोनों अलग हो गे, रुक्मणी अउ कृष्ण। आज ले तुमन अलग रहो कहे। आज भी द्वारकापुरी जाबे त एक डहर द्वारकापुरी हे अउ रुक्मणी माता के मंदिर अलग हे। उहाँ पानी के दान करना पड़थे, उहाँ पिए के पानी नहीं मिले। हमन द्वारका गेन त उहाँ पानी के दान करे, 1100 देबे तब 11 हंडी पानी, 2000 देबे त एक टैंकर पानी, पानी के दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उहाँ सिंदूर मिलही। अउ आज भी वो पत्रिका जे भगवान बर लिखे रहिस ना, वो पत्रिका उहाँ मिलथे। द्वारकापुरी में जाहू त रुक्मणी मंदिर में, हाँ, मोला लेग जाते प्रभु कहिके, ते पत्रिका उहाँ हावे। आज भी वो पत्रिका के सब छपा के जोन भी दर्शनार्थी मांगथे तेला देथे, हमन नाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कभी द्वारकापुरी जाओ तो ये दर्शन करव, अउ रुक्मणी माता के दरबार जाओ तो उहाँ पानी के दान करव। हाँ, द्वारकापुरी में पानी के दान किए जाथे। उहाँ पिए के पानी नहीं, दुर्वासा के श्राप, बाहर से पानी आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भैया, है नी? तो सुंदर, वही अलग हो गे ना, तब कन्हैया वरदान दिस। कोन ला? रुक्मणी माता ल। ते आज बिछोह होत हस, लेकिन तोर मंदिर बनही पुरी में, है नी? अउ श्री मंदिर में मोर निवास रही, तोर साथ में मैं रहूं। ये वही जगन्नाथ मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आयुषी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। अउ काली तोर मुड़ी वाला ल कबो है। हाँ। एक हे ना फरमाइश करे, तो काली 10 बजे से कथा प्रारंभ हो जाही, 10 से 1 बजे तक। अउ कल समापन दिवस, चढ़ोतरी के दिन, विदाई के दिन हे हमर। अउ राते रात मत जाहू कहिके हमर कौशल्या माता दया करिस हे, काबर 12 बजे रात के थोरे जाबे गा, घर ले कइसे विदा करबे। तो समापन के दिवस हे, तो 10 से 1 बजे तक, अउ 1 बजे के बाद भोजन पाके आप निकल जाहू तो रात्रि के सफर बाँच जाही। अइसे कहिके दया करे हे, तो कल 10 बजे से 1 बजे तक कथा रही। हाँ, ओकर बाद फिर महाप्रसादी पाके फिर हमर विदाई होना हे। तो कल चढ़ोतरी के दिन हे भगवान कथा के समापन के दिवस, आज 10 बजे से जल्दी आ जाना हे आप ला। 10 बजे कथा प्रारंभ हो जाही अउ 1 बजे समापन, महाआरती, चढ़ोतरी, ओकर बाद फिर विदाई होना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कल शिव विवाह प्रसंग रही, हाँ, वइसे जगन्नाथ के प्रसंग ल बोलबो बीच बीच में, लेकिन कल शिव जी के विवाह प्रसंग संक्षेप में रख देबो अउ जगन्नाथ महाराज के कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो 10 बजे से 1 बजे तक कल के कथा रही। आप सब श्रोता समाज ला सूचना हे। हाँ, ओकर बाद फिर विदाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन अउ आरती के तैयारी आप मन कर लो, जजमान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। होरी रे रसिया बर जोरी रे रसिया। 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 आज बिरजा में होरी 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 रे रसिया। होरी रे रसिया बर जोरी रे रसिया। होरी रे रसिया बर जोरी रे रसिया। रसिया। होरी रे रसिया बर जोरी रे रसिया। होरी रे रसिया बर जोरी रे रसिया। आज बिरज में होरी रे रसिया। आज बिरज में होरी रे रसिया। कितने बरस के कुंवारा कन्हाई। कितने बरस के कुंवारा कन्हाई। कुंवारा कन्हाई जी, कुंवारा कन्हाई। कुंवारा कन्हाई जी, कुंवारा कन्हाई। कितने बरस राधा गोरी रे रसिया। कितने बरस राधा गोरी रे रसिया। आज बिरज में होरी रे रसिया। आज बिरज में। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। ता जुड़ाना नहीं हे, ठंडा हे कि जुड़ात हो का? सब ला ताली बजाना, हाथ ऊपर जोरदार। झन जा राधा होबे लाले लाल वो। झन जा राधा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा राधा होबे लाले लाल हो। झन जा राधा होबे लाले लाल हो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा राधा होबे लाले लाल वो। झन जा राधा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा राधा होबे लाले लाल हो। झन जा राधा होबे लाले लाल हो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो। अरा रा रा। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो। अरा रा रा। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो। अरा रा रा। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल हो। अरा रा रा। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा राधा होबे लाले लाल वो। झन जा राधा होबे लाले लाल वो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा राधा होबे लाले लाल हो। झन जा राधा होबे लाले लाल हो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। काकर हाथे में रंग के कटोरा। काकर हाथे में रंग के कटोरा। रंग के कटोरा जी, रंग के कटोरा। रंग के कटोरा जी, रंग के कटोरा। काकर हाथ कपोरी हो, काकर हाथ कपोरी हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा राधा होबे लाले लाल हो, झन जा राधा होबे लाले लाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जगन्नाथ भगवान की।